होरमर संगे मिलरअर की नम्है अध्या साहेबसिन पूजा ननोत एम सरके, ताकि ई अड्डन नाम दिव्य कमोत और चाला आयो गही पूरा ऊर्जा कुद्दा हेलरो। एम सरके होरमर है ना, एक दूसरे एम सरा 5 मिनट की टाइम लग्गो, अदी के बाद नम्है अगला कार्यक्रम शुरू ननोत। बढ़िया से, खास करने पदाधिकारी गठन और होरमर बरा संगे संगे तीन झन लोटन धरा, नीम धरा में तीन झन लोटन धरा। जय सरना। लोटा तीन, ओन्टा नू, ओन्टा नू, ओन्टा नू, जो नम्है अध्यक्ष साहेब आस, आदित्य संगे संगे मना। जय सरना। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, पहान पुजार बाबागर पूजा नंजर, ई अड्डन बढ़िया से शक्ति नंजर, एम होरमाम मिलरअर की संगे संगे ई अड्डा नू पूजा नना लगदम, झंडन ती, डंडन ती, अड्डन ती, होरमर गे सुख शांति रआ गे आशीर्वाद चिके। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके धरमी। शांति चिके पुरखा। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो। शांति पद्दा खेप्पा नू, परिवार नू, समाज नू शांति, शांति चिके चाला आयो। तीन मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। धन दौलत, रुपया कौड़ी नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो। झंडन ती, डंडन ती, होरमम गे शांति, शांति चिके पुरखा। हे सत धर्मे, ई झंडा नू निंग्है शक्ति चिके चाला आयो, चालन ती झंडा नू शक्ति, हे सत धर्मे, पुरखर गही शक्ति, ककड़ो लाता गही शक्ति, धर्म कंडो गही शक्ति, डबरी चिमा गही शक्ति, शक्ति खूँटा मुड़मा गही शक्ति चिके और जितना भी पूजा पाठ ननोर, विश्वास ननोर, झंडन ती शांति चिके चाला आयो। शांति चिके धरमे। जिया नू शांति, शांति, शांति। ध्यान बोल लगा चमो। और ओन्टा नम्है विशेष भजन मनी, आ भजन बढ़िया से होरमर मिलर के पाड़ोत। छेन बरचा चाल बरचा नम्है चाली नू सरना झंडा।